तो जांजगीर ले अभी के बड़का खबर बता दिन कि जांजगीर म जो पिरहीट गांव हे, जेमा राहुल साहू फंसे हुए हे। बता दिन पाछू 73 घंटा हो गए राहुल साहू फंसे हुए हे और बता दिन कि अभी के अपडेट ये आथे कि राहुल साहू के हालत खराब होत जाथे। बता दिन कि बिहनिया 5 बजे वो केला और थोड़ा सा जूस पिए रहिस, ओकर बाद से लेके अभी तक ना कुछ खाए पिए हे, न कुछ हलचल नजर आथे। तेला लेके शासन प्रशासन लोगन के चिंता। बता दिन कि पाछू 10 घंटा ले राहुल साहू के एक्टिविटी बहुत कम हो गए, ना के बराबर हो गए हे। और संगे संग जो शासन प्रशासन के जो जम्मो योजना हे, तेनो फेल हो गए हे। तो अभी के बड़का खबर बता दिन कि अब सीधा टनल म, मतलब, म हे, वो म उतरे के प्लान बनाथे एनडीआरएफ के टीम, एक आदमी ला सीधा टनल म भेजे के प्लान बनाथे। बता दिन कि पानी के लेवल भी बढ़त हे, जो गड्ढा म गला तक आ गए हे पानी के लेवल राहुल के, तेला लेके चिंता के विषय बने हुए हे। और बिहनिया 5 बजे के बाद से ओकर हलचल बहुत कम हो गए हे। तो देख, जैसे आप मन तस्वीर म देखत हव, अब सीधा टनल म जो एनडीआरएफ के एक आदमी ला उतारे के प्लान चलत हे सीधा, काबर कि बहुत देरी हो चुके हे, राहुल के हालत बहुत खराब हो जाथे। लगातार 72 घंटा पानी म रहे के बाद ओकर शरीर के हालत भी खराब हो जाथे। यही सब ल लेके हमर संग जुड़त हे हमर संवाददाता सूर्यकांत सूर्य प्रकाश, जेन घटना स्थल पर ही मौजूद हे। सीधा ओकरे संग चलबो अउ जानबो। सूर्य प्रकाश, का सरकार के अब जो तीनों योजना रहिस हे, ABC plan fail हो गए हे, अभी सरकार का करना चाहत हे, शासन प्रशासन ह? नवीन, जोन हवय, हमन ओकर के घलोक बात मन के कहना, तीनों योजना लगातार चलत हवय, अइसे ओकर कहना रहिसे, जोन हवय, वो चलत हे, अइसे ओकर के कहना रहिसे। लेकिन ए भी बात, लइका हवय, वो ह सुबह ही खाना खाए, ओकर बाद अभी तक वो खाना नहीं, कारण हे कि ओकर हवय, वो ह थोड़ा नाजुक और देखे वाला बात ये होही कि पानी म लगातार हवय, से ओकर जोन कमजोरी बढ़त हवय, समस्या बढ़त हवय ओकर। और जोन स्थानीय प्रशासन हवय, जिला मुख्यालय जोन से ओला खोलवा दिए गए हे, बाहर कराए गए हे। कारण कि पानी जब इसे मन के निश्चित तौर पर अभी हालत बहुत ही खराब स्थिति म आ चुके हे। जैसे भी तैसे राहुल बाचे, यही प्रयास म सब कोई लगे हुए हे। सूर्यकांत, ऐसे भी सुने म आए हे कि इलाका के पूरे जितना हैंडपंप हे, जो मोटर लगे हे, सब ला चालू करा दिए गए हे, ताकि पानी के लेवल कम रहे और जो राहुल के गला तक पानी आ चुके हे, तेन कम आए और जो खतरा हे, तेन कम होए। तो ऐसे का जानकारी हे आप मन ला? देखा, वो जोन ले टीम पहुंचे हुए हे, तब ले पूरा गांव के जोन हवय पानी ले इहां चालू करवा दिए, चौबीसों घंटा जोन हवय पानी हो, वो चल, हर घर जोन बोर के पानी, यही कारण हे कि वहाँ सूखापन मिला और कई बार ऐसे बिजली कटौती हो जाथे, तो लिहाजा जोन हवय बोर मन, वो मन बंद हो जाथे, फिर पानी मिलथे। और हाँ, खुद बात वीडियो हवय, जोन वीडियो ओमा खुद देख लियो, हमन जानबो कि कैसे ओमन हवय। अब मैं बात कर रहा हूँ आप मन, आप मन यहाँ वीडियो ला क्लिक करे हवा, टाइप के हवय। तो 4 बजे के आसपास। अभी के ओकर का हवय? अभी एक्टिविटी बढ़िया है सर उसका, जिस प्रकार से पहले था उससे थोड़ा सा कम है, लेकिन बच्चा है, थक जाने के कारण, उसका जो थकावट के कारण वो सो रहा है, हैंड का अपना तकिया लिए उसको अपना रख रहा है। और जब उसको आवाज़ दिया जा रहा है, किसी भी प्रकार का ला रहा है, राहुल राहुल करा रहा है, या उसकी मनपसंद की गाना हमने भी सुनाने का प्रयास किया है उसको, तो ऊपर अपना सर को ऊपर करके देख भी रहा था, एक्टिवेट कर रहा है, लेकिन पहले से काफ़ी थक गए हैं वो। देखा हो जाए, ओमन इसकी विचार रात नहीं करत, ओमन के थके होय, एकर नाम से वो हर स्थिति में होय। और ये भी बात है कि पानी लगातार भरे रही, तो वो सही कहीं फंसे हुए लइका तो आना स्वाभाविक है। निश्चित तौर पे जैसे जैसे टाइम बढ़त जाथे सूर्यकांत, रेस्क्यू के चुनौती अउ बढ़त जाथे। जैसे जैसे टाइम बढ़त जाथे वैसे वैसे राहुल के भी हालत खराब हो जाथे। निश्चित तौर पे 75 घंटा हो गए तकरीबन ये पानी म रहना एक 10 साल के बच्चा बर बहुत ही तकलीफदायक हे। निश्चित तौर पे शासन प्रशासन लगातार, जैसे हमन देखत हन, आप मन भी बात करे हा, 24 घंटा तैनात हे, उमन प्रयास जारी रखे हे। नवीन। फिर टीम ह एमा रोबोटिक एक्सपर्ट हवय, जो रोबोट ला मन हवय, मन ले बातचीत करबो। आप यहाँ माध्यम से पानी निकालने का बनाए हुए हैं, कैसी विधि और कैसे प्रयास? आज सुबह के बाद की कोशिश कर, लेकिन स्वाद अच्छा थोड़ा सा कल सोया नहीं था, रात सोया नहीं था। वो जब खाना खिलाई तब लाल लाल करके, और उसके बाद वो सो गया। सो जाने के बाद उसको कमजोर के कारण वो अभी जा रहा है, उसको दे रहे हैं सामने से। और एक ऐसा है, फिर सो जाता है, तो एक्टिव नहीं, हम उसको रोबोट की मदद से रेस्क्यू कर सकते हैं। तो अब क्या संभव है? देखिए, संभव तो हो सकता है, लेकिन अभी वाटर बैरियर बनाने की कोशिश की जा रही है और वो जल्द से ये सुरंग बन जाएगी। तो सुरंग बनाने की कार्यवाही चालू है, तो उसका तो वाइप हो रहा है, तो उससे बोरवेल पे ऊपर रखा है, बाकी को बाहर जाने के लिए है, ताकि अग्निशमन के कारण कोई दुर्घटना ना हो। इस कारण वहाँ सब निकल गए हैं। फिर भी अगर बच्चा थोड़ा एक्टिव होता है और अगर वो बोरवेल में बीच में आ जाता है, तो फिर से हम जाएंगे और फिर से हम उसको लेने की फिर से एक बार कोशिश करेंगे। लगातार तो प्रयास है, लेकिन तो निश्चित तौर पर जैसे आप मन बातचीत में भी देखा हो कि लगातार प्रयास जारी है शासन प्रशासन के, कैसे राहुल साहू ला सकुशल वापस निकाले जा सके। चुनौती भी बने हुए हैं कि जैसे के जैसे टाइम बढ़त जाथे, राहुल के तबीयत भी खराब होत जाथे। जैसे हमन आप मन बताएन कि पाछू 10 घंटा ले राहुल के रिस्पॉन्स देहे के जो वो है, वो कम हो गए है। ज़्यादातर वो सो के ही गुजारे जाथे, मगर जैसे हमन अभी बात करे हन टीम के सदस्य मन ला कि जब भी आवाज़ देके बुलाया जाथे या ओकर फेवरेट गाना सुनाया जाथे, तो वो ह रिस्पॉन्ड करत हे। ये सबसे बढ़िया खबर है कि अभी भी राहुल रिस्पॉन्ड करत हे थोड़ा थोड़ा, मगर चिंता के विषय ये बने हुए हैं कि जो पानी है, जो टनल में पानी है, तेन गला तक आ चुके हैं और वही पानी में लगातार राहुल ह 72 ले ज़्यादा घंटा गुजार चुके हैं, जेकर कारण ओकर शारीरिक स्वास्थ्य निश्चित तौर पे असर जरूर पड़त होही। बता दिन कि बड़का अपडेट यही में है कि मुख्यमंत्री भूपेश बघेल ह जो इमरजेंसी सर्विस, स्वास्थ्य सर्विस बर करे हुए है, रखे के व्यवस्था करे बर कहे हुए है। बिलासपुर के चाहे कलेक्टर हो, चाहे जांजगीर के कलेक्टर हो, अपोलो हॉस्पिटल में इमरजेंसी रूम, इमरजेंसी स्वास्थ्य व्यवस्था सुनिश्चित करे बर भी कहे गए हैं। हम सीधा फिर चलबो, सूर्यकांत हमर संग जुड़त हे। सूर्यकांत, अभी जो एनडीआरएफ के जवान का उतर चुके हैं, उतरे के बाद का प्रोसेस अभी का चलत हे वहाँ हाल स्थिति में अभी? अभी उतरे के कोनो प्लानिंग नहीं है, जो ओला बाहर करत तब लगातार एनडीआरएफ के जो हवय ओकर ले लगातार पानी निकाले उतरे नहीं हवय। अभी ले वो करे कि जो और वो हर तकनीकी कारण से आवाज़ हमन ला साफ पर नहीं आ पाथे, मगर सूर्यकांत, आप मौका में बने रहो, हम आपन से फिर से जुड़े के कोशिश करबो, फिर जम्मो अपडेट लेबो। फिलहाल के खबर यही है कि जो टनल में अब जो सरकार के जो दोनों तीनों प्लान रहिसे, तेन तकरीबन तकरीबन फेल होत नजर आथे। अब सीधा एनडीआरएफ के जवान ला जो गड्ढा में है, वो उतारे के कोशिश करे जाथे, कोशिश करे जाथे। बता दिन कि पाछू 74 घंटा हो गए, राहुल वही गड्ढा में है, पानी बढ़त हे ओकर गड्ढा में, ओला लेके सरकार ऊपर चिंता के जरूर निशान हो गए हे, काबर कि गला तक अब पानी आ चुके हे, 72-75 घंटा ले राहुल वही गड्ढा में है। बता दिन कि कोटवार से मुनादी भी करवाए गए हे गांव में कि गांव में जितना भी लोगन है, उन अपन टुल्लू पंप ला चालू रखे, लगातार 24 घंटा चालू रखे, ताकि पानी के लेवल है वो कम रहे और राहुल के गला यानी नाक कान तक न पहुंच पाए। तेला लेके भी प्रशासन ह कोटवार के माध्यम से जम्मो गांव में मुनादी करा दिए है और जम्मो गांव के लोगन मन भी एमा सहयोग करत हे, संगे संग प्रार्थना भी करत हे कि जल्द से जल्द राहुल सकुशल वापिस आ जाए। बता दिन कि चार आईएएस और दो आईपीएस समेत 300 से ज़्यादा जवान मन, कर्मचारी मन लगातार रात दिन लगे हुए हैं राहुल के सकुशल वापसी बर। बता दिन कि दिन रात जैसे भी, जो भी तरीका है, जो हमन जैसे पहली कल परसों ले देखत हन, प्लान ए बनाए रहिस हे, फिर प्लान बी बनाए भी रहिस हे, फिर प्लान सी भी बनाए रहिस हे। गुजरात ले रोबोटिक्स ला भी बुलाए गइस हे, हालांकि वो सफल नहीं हो पाइस। ओकर बाद अब इमरजेंसी जैसे स्थिति निर्मित हो गए हे, काबर कि राहुल के जो मूवमेंट हे वो कम होवत जात हे और दिन भी बाढ़त जात हे, लगातार घंटा भी बाढ़त जात हे, ओकर शारीरिक स्थिति भी अब तो धीरे धीरे जवाब दे ले आत हे। तो ये हर सरकार बर चुनौती बने हुए हे कि कैसे त्वरित एमा से कार्रवाई कर राहुल ला फौरी तौर पर जो सुरक्षित वापस लाए जा सके। तो बड़का खबर अब यही है कि जो चट्टान आत रहिस हे खुदाई के दौरान, तेन तो मुसीबत बनेच रहिस हे। अब जो गड्ढा म पानी बाढ़त हे, जो राहुल के गला तक आ चुके हे जो गड्ढा म, ओला जैसे आप मन तस्वीर म देख सकत हव कि गला तक पूरा पानी आ चुके हे और भींग भी चुके हे। मतलब बीच में ही हे कि पाछू 72-74 घंटा ले राहुल, तो ओकर स्थिति दिन ब दिन, जैसे जैसे समय बीतत जात हे, खराब होवत जात हे, जेकरे लेके चिंता के विषय सरकार बर बने हुए हे। लोगन मन भी अब थोड़ा थोड़ा चिंतित होए लगत हे, मगर सबके यही कहना है कि कैसे भी करके राहुल ह जरूर वापस आए। एक पॉजिटिव एनर्जी के साथ सब लोगन मन, कई मन पूजा पाठ भी जो करत हे, वहू मन के कहना है कि कैसे भी करके राहुल मासूम ह जरूर वापस आए। जैसे आप मन तस्वीर में देखत हव कि गला तक पानी आ चुके हे और रिस्पॉन्ड भी उतना ज़्यादा नहीं करत हे। हालांकि हमन अभी जब बात करेन एनआरडीएफ के टीम लंग, तो ओकर कहना है कि जब भी ओला आवाज़ दिए जाथे, वो कुछ न कुछ रिस्पॉन्स जरूर करथे। तो ये अभी के बड़का खबर कि अवइया कुछ घंटा महत्वपूर्ण होने वाला है राहुल साहू रेस्क्यू ऑपरेशन में। बता दिन कि सीधा टनल में जो गड्ढा में है, वहाँ एनआरडीएफ के जवान ला उतारे के बात कहे जात हे। जो सरकार के प्लान रहिस हे ए, बी, सी तीनों लगभग फेल होत नजर आथे। चट्टान रोड़ा बन के कभू आगू आथे, तो जो बाढ़त पानी है गड्ढा में, तेन परेशानी के सबब बनत हे। बता दिन कि लगातार चार आईएएस और दो आईपीएस के समेत 307 सरकारी कर्मचारी मन लगातार रात दिन राहुल साहू ला बचाए के जुगत म लगे हुए हे। संगे संग आसपास के गांव के लोगन मन रात दिन भजन कीर्तन के भी अखंड पाठ भी शुरू कर दिए हे कि कैसे भी करके अब राहुल साहू ला बाहिर सकुशल निकाले जाए। बता दिन कि मुख्यमंत्री भूपेश बघेल ह पल पल के जानकारी लेथे घटना के और निर्देश भी जारी करत हे समय समय म। बिलासपुर कलेक्टर ला हो चाहे जांजगीर कलेक्टर ला हो, आपातकालीन स्थिति, स्वास्थ्य स्थिति सुचारू रखे के व्यवस्था करे के निर्देश भी दिए हे। और बाढ़त जल स्तर जो गड्ढा म वो ह खतरा बने हुए हे। बता दिन कि अवइया कुछ घंटा बहुत ही महत्वपूर्ण होने वाला है रेस्क्यू ऑपरेशन ल लेके।